अस्सलाम वालेकुम। अॼु असीं ठाहींदासीं मल्टी फ्लेवर कस्टर्ड। हमें ज़रूर ट्राई करे ॾिसजो, हीउ ॾाढो मज़ेदार थिए थो। कस्टर्ड ठाहिण लाइ 1 लीटर मिल्क वठो, 3 इलायची टोड़े ऐड कयो, 5 टीस्पून शुगर ऐड कयो। तव्हांजी चॉइस में घणो थोड़ो वधीक मिठो चाहियो था त वधीक मिठो ऐड करो। 1/4 कप खीर वठो, थधो हुजे खीर। 1 टीस्पून थोड़ो उनखां वधीक कस्टर्ड पाउडर ऐड कयो। उनमें 1 लीटर मिल्क असांजो 3 हिस्सा अलॻि कयो, हिकिड़ो हिस्सो इथे छॾिजो, यानी हिकिड़ो कप आहे असांजो खीर जो। हाणे खीर में स्ट्रॉबेरी वारो मिक्सचर ऐड कयो। हाणे हिनखे थोड़ो पचायो, कस्टर्ड जो कचोपन दूर थी वञे, 2 मिनट ताईं पचाइजो। हाणे असांजो कस्टर्ड तयार थी वियो आहे। कंहिं बाउल में हिनखे ॿाहिरि कढिजो। वरी इन हंडी में ॿियो कस्टर्ड ठाहींदासीं। सेम तरीक़ो आहे। 1/4 कप थधो खीर हुजे, मैंगो कस्टर्ड 1 टीस्पून थोड़ो घणो हुनमें ऐड कजो। हाणे कस्टर्ड पाउडर हिनखे भी इन तरीक़े से पचायो। कस्टर्ड पची वञे त बाउल में कस्टर्ड के ॿाहिरि कढिजो। हाणे बनाना वालो कस्टर्ड ठाहींदासीं। सेम तरीक़ो आहे। 1/4 कप थधो खीर, 1 टीस्पून थोड़ो घणो कस्टर्ड पाउडर हाणे ऐड कयोसीं। हाणे हिनखे मिक्स कयो, 2 मिनट में पचायो। कस्टर्ड कलरफुल खूबसूरत लगे तो जायके में भी ज़बरदस्त थे तो ॾिसण में भी। 1 टीस्पून बादाम कुटियो, 1 टीस्पून चॉकलेट चिप कयो। हाणे बाउल में हिनखे कढो। मैंगो वारो कस्टर्ड आहे, उनमें भी चॉकलेट चिप, बादाम कुटियल 1 टीस्पून ऐड कयो। 2 1 टीस्पून हुजनि। हाणे ही भी हिन जे मथां लॻायो। महिमान ठाहे ज़रूर ॾेखारिजो, इंशाल्लाह उन्हनि खे वणंदो। हिन में भी सेम तरीक़ो आहे। ही भी हिन जे मथां ऐड कयो। हाणे आहिस्ता आहिस्ता हिनखे चमच हलायो, घणो मिक्स न थी वञे, मतलब कलरफुल थी वञे। हाणे ॾिसी सघो था मां चमचो कीअं पई हलायां। ही ज़रूर कस्टर्ड ट्राई करे ॾिसजो, तव्हांखे वणंदो इंशाल्लाह। वीडियो वणेव त प्लीज़ लाइक सब्सक्राइब कजो।